हित सब केहूँ आपन आपन कहाए वाला के बा सुखवा में सब केहूँ आपन दुखवा बटावे वाला के बा। ए बा तू तनी भीख दे दे, कई दिन से भूखाई बा, एकदम पेट में चूहा कूदत बाटे। और ये मर्दे भैया उ लइकावा त बड़ा काम के बा हो। हाँ बचवा काम के बाबू ओके चाहो त अपना के स्टडी में ले लेबे के जान तलो उ अपना के स्टडी में रही न मान लो कर ले बहुत काम कइल जाई। बहुत काम होई। हां उ जब निकली न मांगों के तो बीच रास्ता में के फुसला के अपना तो रख लेवल जाई। एकदम ठीक कला है। ठीक न? हाँ ठीक कला है। बा ठीक बा चलो चल बड़का बाबू कई दिन के भूखा पानी हम बड़का बाबू ला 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 चले तो हे तर मांगत मांगत चल जाए। भगवान हमरा के कैसन कर दे न भीख मांगे पड़ दे। बाबा दे दी तनी भीख दे दे, भैया तनी भीख दे दे, कई दिन से भूखाइल बने। हे तर चल दिन रोटा बाबा भैया तब चल जातनी भैया। कहे के त सब केहूँ आपन आपन कहाए वाला के बा कहे के त सब केहूँ आपन आपन कहाए वाला के बा। कहां घर बचवा तहार? पौवट घर हटे हमार। पौवट? हाँ काहे भीख मांगतल? खाना खाए कर पेट कई दिन से भूखाइल बानी। काहे घरे कोई नहीं खे का? ना हां माई मर गई, बाबुओ मर गई न। ओए बच्चा तो तारा पर बड़ा दुखे बा ओ। हाँ बड़ी दुख बाटे हमरा पर। तू एक काम कर हमनी संगे रहब। हाँ हम तारा संग रहम। तारा के खाना पीना मैं ची देवल जाई, हई कपड़ा उपड़ा कुल फाट गइल बा, मैं नया नया हमनी के देवल जाई, हमनी संगे रहब त। ठीक बा तोहरे संग रहम। ठीके बा चल हमारा संगे तारा के खाना उना खियाव तनी चल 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 बच्चा तारा के कोनो चीज का तकलीफ ना हम मुखे देम एकदम। कोनो चिकन ना भैया न? ना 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 तू टेंशने मत लो, तोहार कोनो चीज का तकलीफ ना, खाना पीना। दूगो जींस किन देब। अरे हम 4 गो जींस खरीद देब, 4 गो। चल चल हे जा बैठ त तू हमनी के आवत नहीं जा तो अबे तारा के घरे लिया के चल बैठ हमनी के तुरंते आवत हई जा दोनों जना एकदम। चल त हो भैया और चल नहीं जाबे ओइ न जना जा त न जा तब घरे पहुंच जा तब नहीं जा। ये जान त लो। हाँ बोला। वो आगे मान लो कि अब वही तो मान लो कि लिया के ठीक बा। आगे बढ़ होई न तो भाग जाई के जान। ठीक कला है भैया। जान भाग जाई तो फिर प्रॉब्लम हो जाई। एक काम कइल जाम न तू गोड़वा काट देबे के ना गोड़ कटला से तो फिर टांग के ओके लेके जाए के पड़ी। टांग के ले जाए के पड़ी न? हाँ भीख मंगवा खाली टांग के ले जाए के पड़ी। टांग के लेके जाए के पड़ी। तब कोनो उपाय बा ओकर? ओकर उपाय उहे न बा, अखिए ओकर निकाल ले हल जा। ओकर अखिए निकाल देही जा दुनु न? हाँ दुनू। हां ठीक कहतल, अगर आंख ओकर निकाल देबे के न तो अंगुरियो धरा के लेके अंगुरी चल धारा जाई। के लिया के चल जाए के हाँ का। चलो चलो बढ़िया बढ़िया स्थान पर ले जाई जहां के ज्यादा पैसा मिली, हाँ। तबे न हमनी को प्रॉफिट होई। मंदिर पर एकदम हाँ बढ़िया हाँ बढ़िया जगह। ठीक बा चलो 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 चले के। का करत रह जा? अरे मत चल गुरनी है जा चलो चलो है तर चले के बा। यही तर चले के हां यही तरे हई जंगल भैया जंगलवा में कहां लिए चला हो भैया? यही तरह तक कते का यही तर रास्ता है यही एकदम। तर रास्ता बाटे। हां यही तरह रास्ता बा एकदम एकदम खियावल जी तारा के कपड़ा लत्ता सब बढ़िया एकदम देवल जाई जान जा। जींस किनबा हां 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 दूगो काम नहीं के 4 गो किनल जाई। अरे भैया क्या कर रहे हो भैया? यो भैया छोड़ा जाओ भैया, यो भैया बोले रहो हाँ चला तबले बन। रुक दे भैया चला चला निकल गई। तो देखी ये कदम भैया जान जा कि बढ़िया न बा आंख के कर एकदम नए बा हो। एकदम नए बा। हां चाहत है करके तुम्हें डॉक्टरी में दे देबे के का भैया? हाँ डॉक्टरी में पकड़ा न जल जाई। पकड़ा जाए के ना? हाँ चलो चलो एक फेंक उख देवल जाई। चलो रुक दे वीडियो। चलो भैया ले चलो चला ले चलो इन करा के अब
ठीक हो जी हाँ तब ना इनका ला भीख मंगवावल जाई चलो जनले रहती तो ई भैया और संग ना रहती हमार आज ना रहती तो ई दशा ना भय रहती देखो हमार आँख निकाल के जाने के रख दे बना जाए अब हम कैसे देखम रे का बकबकातल रे कुछ ना हैं कुछ ना चल हइले धर चल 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 लेके हाँ बा भैया चल चल ड्यूटी पर चल अपन चल चलो अरे भैया कहाँ लिया जो भैया चलो बा चल चले के बात तो चल भैया कहाँ जाते हैं जाए एकदम बढ़िया जगह पर लिया के चलते हैं ये तारा के तू टेंशन मत लो एकदम चल हे जा बैठ ए जे मैच मिली खाना दाना सब एकदम ए जे भीख मांगी एक कटोरा लेके ठीक ना तो कैसे हम आदमी देखम भैया तू खाली ए तेरे खाली कहत रही है कि दे दो इधर करत रहो ठीक बा भैया ठीक ना कहत रही है ठीक बाटे भैया हाँ ठीक बा चलो भैया भीख दे दो भैया तो भगवान तो जने के भला करे बचावा ठीक बाटे भैया बाबू दूगो पैसा दे द बाबू दूगो पैसा बाबू दूगो पैसा दे द जिंदगी हो गइल बा गुलाम बाबू दूगो पैसा दे द माई के दुलार नहीं जननी भवनमा माई के दुलार नहीं जननी भवनमा इह सोची सोची के छछन मोरे मनवा छछन मोरे मनवा जिंदगी हो गइल बायानहार बाबू दूगो पैसा दे दो जिंदगी हो गइल बायानहार दे दो कैसे तार हाल हो गइल ह अरे भैया तू मत जान रहे तो हमार किस्मत के ही हाल बाटे ई हाँ तू कुछ कहना ना देहल ह ना भैया खाली हमार किस्मत हमारी ये इतना हाल कर दे रहे बाटे हां हाँ तो देखो जब का करता हाँ आज भइल बा कुछ माल दे रे अरे भैया ये क्या आटे ए भैया जरात नहीं के हो आए आला जन लो भैया ला पैसा ला उठाओ उठाओ आज हेदा दारू पिए भर काम भइल बा एकदम चल के पार्टी मनावल जातो खाली एकदम पार्टी एकदम दबा के मना कोई ले बकबकात नहीं खे ना ना भैया बकबकात नहीं है कोई बकबकाइए मत खाना दाना कल से खो आ पर रहो जे खाए पिए के कमी ना होई चलो हो गइल काम हई रहे त चिल्लारावा यही रहे त चिल्लारावा चलो दारू पिए चलो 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 अच्छा खाना लेके आओ तनी जा ठीक है भैया रहो जे कल से खाना दाना मैं आई लो धरो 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 चलो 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 दारू पिए चलो पैक लगाओ हां भैया हां हां धारो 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 चलो चलो हां मजा नहीं आगो शांत लो भैया ओकरा के उजे रहे तो भैया अरे मर्द का चिल्लाता हो का चिल्लात लगा भूख लाल बा जोर से ए ताऊ का खाना दे हो हाला मत कर ये खाली रोटिए बाटे हां रोटी अइबे के चुपचाप पकाइबे खा तो नहीं भैया हां खो आ कौन चाहिए जा हम ना जाए जाई ओकर गोड़वा काट दे बजे जेबे तो कल से ना जाए भैया हां मजा आया कुछ जान नाम भैया अरुण कुमार नमस्कार प्रणाम भैया हम राजू कुमार बिन और हमार चैनल के नाम बाटी R7 कॉमेडी हमार कॉमेडी पसंद आए